Anti pori aja ke, anti pori aja ke. Anak murah pori di kampung hong alu lah. Sampai ini itu betul sih. Ya ya ya. Naka pori kayak ni. Anak hong lah. Naka तुम्हारा ए अगला तू साइकिल ना दे साइकिल ना सेंटर कोरे लागते हैं हाँ आम्ही जोडते दादा हा अरे जोडते नसते की बाबू जोडते ना आम्ही छोटे छोटे नसते Aji umi, aji mah hingga tidak ada kira. Ada hai tu nasi jatuh lagi. Nah, ini dohor di pandai dia boleh kan? Ya. हाँ कारभारी आपको सजवाल आपको रॉयल ट्री वाला है हाँ रॉयल ट्री वाला है आप मुझे सरपंच कहते हो आपको सजवा विश्व दादा है हाँ देखिए आपको भाविन कुमार है देखिए निर्देश सेट है संदीप सेट है विशाल ड्राइवर है और विपुल है हाँ विपुल है हाँ यहाँ मुझे टाइटल खूब पसंद आलो है 200 रुपये देता और यील लेते जाना रहे हाँ फुल लेना रहे हाँ यील हाँ Kai gama itu orang nasli kai ni gama ya kai ni. Cuma pasanda saya. मैं ही पसंद साई तो है नहीं बा अरे म्हणजे तो कोणता आहे या
यो नामे रे यो औलारी पोरी है भितर काही नाही आले जोडी दो नाही आम्हाला चोली ना जोडी जोडी नदीम देखी आलो अलाग अलाग लगतो अरे या तू कहे माझ्या तुले आणि नाचली मोजारी कल्ला पोंगो है वा ए यामा पोंगो हाय नाही ने नहावा काही नाही झारे नहावा ये हां एंडी तुल ठबी लागली ता मला कहावाने किंवा पापी लागली ती याला गोपंगो दे हे रांजा आहे खरा ने एक भी हदी लावती ते नसतली तुम्हा आवती नाही ने नाही ती ठोकी ना हदी हत्यान माया दिन गोटका दे आणि मा पाव आपण जागेस का महेंद्रा दा कोणी नाही पाय मागे का नाही मन ओरड होणे पाइन ना हदी खरा ने काय को म्हणजे पाय लागली लावी देता आमीन चांस आहे एकली लेखली तो हदी लाल होना राखनो आमीन चांस है आमीन हाथ पकड़ा ने तो यही ने खजा ओरड हम पची गियो तेरा राम नाम सत्य है भाई आवा दिया ए भाई ये वाले पाय लिया ले पायवा तो भी किने ताई लावते आया को मैंने पाय लिया ले आई लाली पायवा आई लाली नाही ने आया वो ताई लाली पायवा पाय नाही ने बेडा कोमिता बेडलो जो भाई ने बा बेडलो आहे होरोला ले हवा काय पितो पितो का चालू है फील्ड ले लो आई थोया झाला सावा हां थवी आवे आया चल ए काय मेकअप के राथी आजी मेकअप के राथी नावा काय मेकअप के वा कहा माने मैं तो गोदारा मेकअप तो लगी होने वाला तो हां देवा देवी अखना रेन का नाची नहीं हो मेकअप कियो देवा हां जा चल हती नावा काय ये आई तुले गोट पुसा आहे काय बा तुम्हा पहिले ना सांगेलिया आणि मा पाचक बाया त्या गोटा पुबी रेलिया